गइल फिल्म सब बाटे पगलाइल तहर देख के ऐसन सीन। तू करे गइल जिम कि बनावे गइल फिल्म सब बाटे पगलाइल तहर देख के ऐसन सीन। यूपी बिहार में होत बदनामी बा मेहर से ज्यादा हो खेसारी के परेशानी बा मेहर से ज्यादा हो खेसारी के परेशानी बा। तनिका सा ये भैया तू कैले हो त फिकर हम जानो ना पैनी का चलत बा भीतर। तनिका सा ये भैया तू कैले हो त फिकर हम जानो ना पैनी का चलत बा भीतर। रचल बड़ा एगो ऐसन कहानी बा मेहर से ज्यादा हो खेसारी के परेशानी बा मेहर से ज्यादा हो खेसारी के परेशानी बा। हमरा के ये भैया वीडियो लागल सुपर बाकी कवन तरीका के ह कैल जिम बैठा के ऊपर। हमरा के ये भैया वीडियो लागल सुपर बाकी कवन तरीका के ह कैल जिम बैठा के ऊपर। अखिलेश गुलाब कहे तहर के हानि बा मेहर से ज्यादा हो खेसारी के परेशानी बा मेहर से ज्यादा हो खेसारी के परेशानी बा।